मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मासूम हर्ष के इलाज बर हर मुमकिन मदद के करिस ऐलान। कवर्धा ले आए 13 महीना के हर्ष इलाज के अभाव म परिजन के संग रायपुर एम्स के बाहिर फुटपाथ म रहे ल रहिस मजबूर। भारत के प्रथम प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू के जयंती बाल दिवस के अवसर म स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम रायपुर साइंस कॉलेज परिसर म 11 जिला के 26 स्कूल ल राज्य स्तरीय स्वच्छता पुरस्कार ले करिस सम्मानित। आरएसएस प्रमुख के दौरा ल लेके कैबिनेट मंत्री अमरजीत भगत कहिस, छत्तीसगढ़ हे शांति के टापू, इहां कोई भी अलगाववाद, कोई भी धार्मिक उन्माद इहां नइ फइल सकय। उहें नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल कहिस, कांग्रेस सरकार हर मामला म हे विफल। राजधानी बिलासपुर के दयालबंद बिजली ऑफिस ले 13 लाख 33 हजार के लूट के वारदात ल बदमाश मन दिहिन अंजाम। हथियारबंद चार नकाबपोश लुटेरा मन घटना ल दिहिन अंजाम। वारदात के जानकारी मिले म पुलिस नाकाबंदी कर आरोपी के तलाश म जुटिस। दुर्ग के पद्मनाभपुर चौकी क्षेत्र म रहइया एक महिला चाय अउ नाश्ता के लगाथे ठेला, जेन ह दुकान ले उधार लेवइया दुर्ग के मोहम्मद इरफान ले पइसा के मांग करे म ओकर ऊपर डारिस खौलत तेल। आरोपी ल भेज दिए गए हे जेल, लेकिन महिला के सुध लेवइया नइ हे कोई। बिलासपुर वरिष्ठ पुलिस अधीक्षक पारुल माथुर के निर्देशन म बाल सुरक्षा सप्ताह जागरूकता अभियान के होइस शुभारंभ। बाल दिवस के अवसर म जिला स्तर म जागरूकता अभियान के तहत चाइल्ड लाइन से दोस्ती वाहन ला हरा झंडा दिखा के करे गइस रवाना। भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव बर भाजपा ह प्रत्याशी के करिस घोषणा। बीजेपी ह ब्रह्मानंद नेताम ला बनाए हे अपन उम्मीदवार। पांच नाम के पैनल, शीर्ष नेतृत्व लगाइस अंतिम मुहर। ब्रह्मानंद नेताम इहां ले 2008 म रहि चुके हे विधायक। भिलाई के सुपेला चौक म पेट्रोल पंप के ठीक आघू बड़का हादसा। सोमवार रात तेज रफ्तार डंपर ह बाइक सवार ल मारिस टक्कर। सिर अउ चेहरा म चोट लगे ले मौका म होइस मौत। दुर्घटना के बाद चालक डंपर छोड़ के होइस फरार। रायपुर के दीनदयाल ऑडिटोरियम म बाल दिवस कार्यक्रम म शामिल होइस बिलासपुर जिला के ग्राम कोरबी ले वसुंधरा कोर्राम नाम के दिव्यांग छात्रा। उल्टा हथेली ले उंगली के बीच पेन पकड़ के सुंदर हैंडराइटिंग ले लिखथे त देखइया लोगन हो जाथे आश्चर्यचकित।